यही से न बोलत रहनी कि ढेर उछलल मत ना तो हो जाई गजन। भइल न गजन। तू बताओ अब खेसारी आवत रे बचावे नईखन ना आवत आ ना अइहे कबो। तू लो ऐसे ही मतलब आपस में कटबलो मरबलो। तू बताओ खेसारी खातिर ही तू मतलब पवन सिंह के गाली दिले रहला। पवन सिंह के आईडी पे जाके गाली दिल रहला, अभद्र भाषा के प्रयोग कैले रहला। अरे रोस्ट कर, केहू के रोस्ट कर, रोस्ट करे से माना थोड़े बा। लेकिन रोस्ट के मतलब का होला? एक तरह से मनोरंजन करावल तोहर काम बा। लेकिन रोस्टिंग के मतलब ई त ना बोल जे केहू के माई बहिन बेटी रोटी गाली देब। भले तू खेसारी फैन बड़ तो पवन सिंह के आके गाली देब, पवन सिंह के आईडी पे जाके गाली दे देब या अमर्यादित भाषा के प्रयोग करब। अब पवन सिंह के फैन बड़ा तो खेसारी के जाके उल्टा सीधा गाली गलौज करब। ई सब बिल्कुल शोभा नहीं के दे। पवन ना तो के पवन सिंह बचावे आई हैं ना तो के खेसारी बचावे आई हैं, ठीक ना। तो एमे के बचावे आइल? खेसारी बचावे अइले। जब तरह के भोजपुर पुलिस अरेस्ट कइल तो वो खेसारी बचावे अइले ना बचावे आई हैं। काहे कि गलती तू कइले बड़ा तो एक सजा तू ही भुगत बा। हम बात करतनी भोजपुर थाना में पवन सिंह के टीम के द्वारा पुलिस कंप्लेन कई रहा जे मतलब पवन सिंह के आईडी पे हाई जो शख्स रउआ देखतनी इस शख्स के द्वारा अभद्र भाषा के प्रयोग कल गई रहे पवन सिंह के पोस्ट के ऊपर, जो ना करे के चाहिए, बिल्कुल ना करे के चाहिए। रउआ फैन बानी तो सिर्फ इंजॉय करी, फिर वो लोग के मतलब जो भी सॉन्ग आवता वो लोग के गाना सुन के इंजॉय करी। अब रउआ फैन के मतलब ई ना भइल जे केहू के माई बहन बेटी रोटी या मतलब रोस्ट के मतलब भी ई ना भइल जे अभद्र भाषा के रउआ प्रयोग करी। ई बिल्कुल ना होखे के चाही। ई जो भोजपुरी में छीछा लेदर ई नया मतलब रोस्टिंग के दौर जो चल रहा बा ई बिल्कुल ना होखे के चाही। चाहे रउआ खेसारी फैन बनी या पवन सिंह के फैन बनी, आज ई गईला हाँ 3 नंबर के ठोकर में तो का खेसारी लाल अइला हाँ बचावे, वैसे ही ना केहू ना आई, केहू ना आई बचावे। काहे कि गलती रउआ कैले बनी, गलती रउआ कैले बनी। खेसारी लाल कमाते बड़े, पवन सिंह कमाते बड़े। ये लोग आपसी ये लोग के विवाद में मतलब फैंस के का जरूरत बा पड़ला के? फैंस मूर्ख बात जे मतलब ये लोग के विवाद में मतलब पड़ेला। ये लोग के विवाद के चक्कर में मतलब गाली गलौज जाके खेसारी टीम के ऊपर या पवन सिंह के टीम के ऊपर जो गाली गलौज करला ये बिल्कुल ना होके के चाहिए, ठीक ना। तो ऐसन का शख्स के ऊपर बिल्कुल मतलब कार्रवाई होके के चाहिए। रउआ रोस्टिंग करी, लेकिन रोस्टिंग के मतलब ई ना जे केहू के जाके मतलब फैमिली के ऊपर अभद्र भाषा के प्रयोग करी, गाली गलौज करी, कुछ भी करी। काहे कि ई सोशल मीडिया सिर्फ आपन बात शेयर कर सकतानी, आपन आपत्ति जता सकतानी केहू के वीडियो पे या केहू के मतलब कुछ भी प्रतिक्रिया दे सकतानी। लेकिन सोशल मीडिया का मतलब ई ना भइल जे एके मतलब गलत रउआ इस्तेमाल करी। रउआ बताई पवन सिंह एगो माननीय अब स्टार नहीं खा माननीय एमएलसी हो चुकल बड़ा, ठीक ना। तो उ बाकायदा एफआईआर पे भी लिखल बा, ठीक ना। तो अब जा फिर कोर्ट कचहरी के चक्कर लगावा, वकील के पकड़, पैसा द, बेल करावा। जितना कमैले ना होगा उतना दे द फिर कोर्ट कचहरी में। तो ये बिल्कुल ना होके के चाहिए, ठीक ना। तो ये काहे कि अमर्यादित भाषा के बिल्कुल प्रयोग ना करे के चाहिए। रउआ पवन सिंह के फैन बनी तो पवन सिंह के गाना सुन के एंजॉय करी, खेसारी के फैन बनी तो खेसारी के गाना सुन के एंजॉय करी। अब ये लोग के आपसी विवाद में रउआ पढ़ के एक दूसरा के गाली गलौज दे, ये बिल्कुल मतलब ऐसा का शख्स दंड के तभागी बढ़ रही। ये टाइप से जे भी वीडियो बनावता, जे भी रोस्टिंग वीडियो बनावता, अगर गाली के प्रयोग करता तो मतलब काफ़ी सराहनीय काम बिहार पुलिस के द्वारा भइल बा, ठीक ना। तो ये वीडियो दबा के शेयर करी लो। रउआ फैन बानी तो फैन बन के ही रही, ठीक ना। काहे कि रउआ के ना खेसारी यहाँ छोड़ावे कुछ होई तो ना पवन सिंह यहाँ छोड़ावे। तो फिर काहे का मतलब ई करे के ये लोग बड़ा बड़ा स्टार हो गए लो, तो ये लोग के आपसी मैटर में बैठ के सुलझा ली लो, ठीक ना। तो ये फैंस के आपस में कटमरवल कईल बहुत मतलब ई ना करे के चाहिए। तो ये वीडियो दबा के शेयर करी। और दूसरा चीज़ ये जो भोजपुर पुलिस अरेस्ट कैले बा जो पवन सिंह के ऊपर अभद्र भाषा के प्रयोग कैले बड़े, तो आप लोग के का विचार बा कमेंट करके जरूर बताएं लोग। जा का पवन सिंह के टीम के
द्वारा जो एफआईआर कइल गई का उचित बा कि अनुचित बा, तो कमेंट बॉक्स में जरूर अपन प्रतिक्रिया देव। और हम सभी से ये बोले के चाहे ये दोनों स्टार के बीच के झगड़ा है, ठीक ना, तो फैंस के ये सब में ना पड़े के चाहे ना। तो जय दिन अगर पुलिस के लपेटा में जे भी भेटा गए तो ना पवन सिंह यहाँ छोड़ावे ना खेसारी यहाँ छोड़ावे, ठीक ना। तो वीडियो के दबा के शेयर करी जा, मिलता नहीं कोनो दूसरा वीडियो में, तब तक खातिर जय हिंद जय भोजपुरी।